मैडम के घलो आगे रे। त संगवारी हो, देख सकथव, हमर घर के छत ह खचाखच आदमी मन से भरे हुए हे। त देख सकथव, इमन ह का करत हे। रात के 10 बज के कतना मिनट होवत हे? 30 मिनट। देख सकत हव। त इमन ह रात कन का करत हे, हर तो गा। मेहंदी बनई चलत हे इखर मन के, गैंग के साथ, पूरा ग्रुप के साथ। तो देख सकथव। ये दे, ये कोन हे? पवन हे का? हाँ, नाम यूट्यूब में सर्च कर लेबे। हाँ। बीस्ट बॉय 45। अच्छा, मस्त बनाथे। दे नोनी आहे तेन हा पूरा मेहंदी बनाए काम करत हे। शकल दिखा दे, किसी को बोल दे, किसी को बुक करवाना है। त ए ह ना, ए बात म दो शब्द कुछ बोलना चाहत हे राखी ह। मैं नहीं बोलूँ। हाँ, हाँ। जान का मोर भी काबर रख ले। यहाँ भाई की फुल ब्लॉगिंग चल रही है। तो यहाँ पर बड़ी बहन कुछ नहीं, छोटे बहनी कुछ बोलना चाहत हे। एखर नाम हे रुचि, ये दू शब्द बोलना चाहत हे। का बोलना वो? बोलना, नाम बता दी। तो तैं बताबे, तोला पूछा, तैं बता ना। तो बता ना, का नाम हे तोर, बता।